RK Music presents. दादा नै रागनी सुणाई, काशी और कश्मीर बराबर दूजा गाम नहीं सै। भारत में श्री गंगे बरगा बढ़िया धाम नहीं सै। मांगे नै या रागनी बणाई और पंडित जी तै पूछण लाग्या, "पंडित जी, या रागनी बणाई सै, ठीक बणी के नहीं?" पंडित जी नै बैत मारी उसकै, मांगे कै, न्यू बोल्या, "सुण रै, काशी और कश्मीर बराबर दूजा गाम नहीं सै, मात पिता तै बढ़ के सज्जनों पहला धाम नहीं सै। वो मात पिता तन्नै इस धरती पर नहीं ल्यावां ना, तन्नै के बेरा पाट्टा भाई, कुकर तू कवि बणा अर कुकर तू गंगा की स्तुति बणावा।" तो पंडित जी नै दो भजन और दो फिर रागनी, बामण किसनै कहैं। ले भाई सुणिए। गंगा नहाए हरि मिलै तो सब कोए ले नहा, मिंडक मछली सदा नहावै वो कोई ना तिर जा। पंडित जी नै बताया है कि अगर तन्नै सुरग में जाणा है, परमात्मा तै मिलणा है, तो एक फार्मूला है। रागनी सुणियो भाई पंडित जी की, एक फार्मूला है, जै इस फार्मूले तै भटक ग्या ना, मिलेगा नहीं। कौन सा फार्मूला है वो? देख, पंडित जी की इसी रागनी बहुत कम सुनने को मिलती है। टेक में भी वाए बात, चारों कलियां में भी वाए बात है। तो कैसे? बामण नै बताया एक रागनी के द्वारा, अक भोले इंसान, तेरे को उस परमात्मा से मिलणा है, तो बाहरण ना हांडै, न्यू कर ले। के कर ले? जैसे दे बाबू और सारे पिताजी के नाम से भी छाया बणाई अर कल भंडारा है, या छोटी चीज ना है। कैसे, क्या कहा बाबा? आहा। ए रे मात पिता और संत गुरु की लोगो सेवा करणी चाहिए। रै बामण, पहली मर गया रै बामण। आज भी जाटी में एक बहम हो रहा है, एक पंडित जी के, कोई कुएं पर पाणी भरण जा है, न्यू कह, "दादी, एक बामण जाम दे नै।" ए रे मात पिता और संत गुरु की। दे जंगा न्यू कह था, मेरे पिताजी कै कई दिन तै आस थी, यो किसन खाली कोनी भेजै। ए रे मात पिता और संत गुरु की लोगो सेवा करणी चाहिए। ए रे इन चारों के ओ चरण पूज के तू स्वर्ग लोक में जाइए। मात पिता और संत गुरु की सेवा करणी चाहिए। इन चारों सुणिए, हमारे आदरणीय पवन RK music 100 रुपये देते हैं छत्री साहब, 100 रुपये मैं करोड़ समझता हूँ। बहुत बहुत धन्यवाद। और वो सारे प्रोग्राम नै तड़कै यूट्यूब वगैरह सुणियो लोगो। अरे देख, गैलड़े जन्म में करया हो तो इब भर रहा हाँ, अर इब करांगे वो आगे भोगांगे। या के बात, अक सरवण के घरआली सरवण के माँ बाप का भोजन खोसै। अरे ये कितनी लुगाई रही है, कोनी खोसै। पितरी भगत का जब चर्चा आती है तो सरवण का नाम सबसे पहली आता है। या के बात, पितरी भगत तो और भी होए चार, दादा भीषम अपने माँ बाप की खुशी के लिए पूरा जीवन ब्रह्मचारी रहे। मर्यादा पुरुषोत्तम राम अपने पिता के कहने से 14 साल वनवास में चले गए। रामायण तो नू सिखाती है, नू करणा चाहिए, अर महाभारत नू सिखावै है, नू नहीं करणा चाहिए। फेर राजा नचिकेता, शंकर भगवान अपने पिता को सबसे बड़ा मान्या। फिर या के बात, सरवण के घरआळी सरवण के माँ बाप का भोजन खोसै। सज्जनो, अवधपुरी में एक मान सरोवर ताल था। 17 साल से काळ पड़ जाते, वा हंस अर हंसणी बतलाई, ए महाराज, हंस का भोजन मोती होता है, अर बारिश नहीं हुई तो मान सरोवर ताल सूख जाता है। दोनों धणी बीर बतलाए कि इस स्थान को छोड़ देना चाहिए, वहां चलेंगे जहां भोजन मिलेगा। उडारी भर जाते अर आसमान में उड़ते जाण लाग रहे थे, तो एक काछुआ नै नाड़ ठा राखी अर वो भगवान तै प्रार्थना करै, हे परमात्मा, तू बरस दे, हम भी, म्हारा पेट भर ज्या। क्यों? जब बारिश नहीं होती, काळ पड़ता है, तो हर एक जीव दुख पाता है, प्रकृति का नियम है। अर वो उड़ता जाण लाग रहा था तो भूख में, ले भाई, माड़ी बात नहीं है। अर वो दोनों आंख काछुए की चमकती दिखी। अर हंसणी नै हंस कै आंगळी मारी, महाराज, देखो वह मोती पड़े। अर दोनों नै झपट्टा मार्या नै, एक आंख तो हंस नै काढ ली रे, एक हंसणी नै। अहो, दया धर्म का मूल है, पाप मूल अभिमान, तुलसी दया न छोड़िए जब लग घट में प्राण। रोणे लग जाते हैं हंस अर हंसणी, रे यो के करया रे? ये काछुआ महाराज कहाँ भूख में झपट्टा मार दिया था, बेरा नहीं था। उड़ै चील बैठी, चील राजी होगी कि यो मरेगा अर तेरा भोजन मिल गया। क्यों? परमात्मा नै बैलेंस बनाया है। शेर का भोजन मांस बनाया है, वो घास भी खुआ सकै था, वो त्रिलोकी का नाथ है, लेकिन बैलेंस है। शेर नहीं हो ना तो हिरण इतने हो जा, सारी वनस्पति नै खा जा। चील का भोजन भी मांस बनाया है, चील राजी हो जाती है। हंसणी कहण लगी, महाराज, आप इन पाप लगेगा, इसकी आंख फोड़ दी, यो जागा कड़ै। कोई जाब्ता करे, हंस डंडी तोड़ के लाता है, नीन्नै तै डंडी हंसणी नै पकड़ ली, नीन्नै तै हंस नै, बीच में काछुए नै पकड़ा दी। भाई, हम पाछै खावांगे, पहली तन्नै द्यांगे, मुंह ना छोड़ दिए। उडारी भर जाते हैं, जंगलों में आग लगती रहती है, प्रकृति का नियम है। जंगल में आग लाग रही थी, झड़ लागी बाबा महावीर, काछुए का मुंह छूट जाता है। आहो, आग लगी बनखंड में, जले वृक्ष और पात, तुम क्यों जलो रे पक्षियों पर तुम्हारे पास। फल खाए इस पेड़ के, गंदे कीने पात, उड़ना हमारा धर्म नहीं, जलें इसी के साथ। हंस हंसणी भी वहां बळ जाते हैं अर वा चील भी गैल की गैल उड़दी आवै थी कि यो कड़ै सी पड़ै, तू खाइए। ओह, चील नै सोची इनकी तो राख होगी, खागी के? श्राप दे देती है हंस और हंसणी ताईं, एक तन्नै मेरा भोजन खोस्या है, अगले जन्म में तेरा भोजन खोसूंगी। जोर लगा लिए सज्जनो। पंडित जी नै बताया कि अगले जन्म वो हंस ऋषि उद्दालक बण्या और वा हंसणी रघु की चंद्रवती बणी और वो काछुआ सरवण बण्या और वा चील सरवण का घरआळी बणी, नू भोजन खोस्या करदी। क्या कहा? एक हांडी में दो पेट करे थे। एक हांडी में दो पेट करे थे। अरे उस सरवण की राणी नै भुजा पकड़ के वो सरवण रोया, खो दूं जिंदगानी नै। मात पिता नै गंग नवा दूं, तज दूं रजधानी नै। अरे दशरथ जी का तीर लग्या जब कंवर गया पाणी नै। दशरथ जी का तीर लग्या जब कंवर गया पाणी नै। अरे मात पिता मेरे मरे तिसाए, मात पिता मेरे मरे तिसाए, तू जाके पाणी प्याइए। इन चारों स्वर्ग लोक। इन चारों के चरण पूज के स्वर्ग लोक में जाइए। मात पिता मेरे मरे तिसाए, तू जाके पाणी प्याइए। ऐसे ऐसे शिष्य भी होए हैं जो गुरुआं के पां पकड़े हैं, और ऐसे ऐसे गुरु भी होए हैं जो शिष्य दुत्कारे हैं, लेकिन बुरा नहीं मानिए, गुरु का नाम जणाया है। गुरु करे सो नहीं करे, गुरु कहे सो करे। कौन थे वह? एक भील का बेटा शिक्षा खातर, भील का बेटा शिक्षा खातर, अरे गया गुरु के धोरै। भील जाण के वो गुरु नाट गया, वो खड़्या खड़्या सिर खोरै। टिकी आत्मा गुरु के अंदर, वो बंध्या धर्म के डोरै। तेरा गुरु बणा लिया माटी का, जा धरया गाम के गोरै। गुरु बणा लिया माटी का, जा धरया गाम के गोरै। अरे गुरु ज्ञान नै गंग कहै सै, गुरु ज्ञान नै गंग कहै सै, तू उसमें गोता लाइए। इन चारों के स्वर्ग लोक में। ओ, बात बताओ रे, संत गुरु की सेवा करनी चाहिए। इन चारों के चरण पूज के स्वर्ग लोक में जाइए। जो दादा का धन अभिमान के सगा चालेगा नहीं। मैं के धोरै मैं कोनी, मैं तो ना छोड़ पाऊं सूं। रे बाळकपण का यार सुदामा, मैं नू गळ के लाऊं सूं। यो उस भरगू का पोता सै, जिसने मारी थी लात मेरे। मेरे मारी, तू रोई, दुख हो गया था भाई तेरे। रे छो में भर की श्राप दे दिया तेरे, नहीं लक्ष्मी बास करे। मांगे राम हरि की लीला कौन करे और कौन भरे। कर गया भरगू भरे, सुदामा नू न्याय करना चाहूं सूं। तीसरी कली में शंकर भगवान देव के देव, शंकर भगवान के गले में कभी शेष नाग विराजमान है। शेष नाग का छोटा भाई वासुकी नाग, उसने शंकर भगवान की बड़ी तपस्या करी। शंकर भगवान बहुत खुश होए, अपने गले में स्थान दे देते हैं। ले भाई, वासुकी नाग ने सोची, तू तो शंकर भगवान का गले में आ गया, यो राष्ट्रपति का गनमैन बाबा किसन समझे, समझे ना नहीं समझे, अहंकार आ गया। कली सुनियो, ध्यान दो बामण की। और रात ने मतंग ऋषि जगा लिया महाराज, फुकाड़ मारी। मतंग ऋषि खड़्या होए, नाग देवता, रात ने 12 बजे किस लिए आए? महाराज, दूध पीऊंगा, दूध। तेरे को शर्म आनी चाहिए, हर चीज का समय होता है। के सवेरा आवा अर के शाम नै आवा, म्हारे तो एक गां है, मन्ने पी लिया, म्हारे शिष्यां ने पी लिया। न्यू बोल्या, बेरा नहीं तन्ने मैं कौन हूँ? कौन सै भाई? वासुकी नाग। बोले, हाँ भाई, जरूर है, लेकिन बेटा, हम इन दूध पी लिया। बाबा, अहंकार आ गया, मान्या नहीं, वा ऋषियां की गां डस ली। और ऋषियां ने श्राप दे दिया, और वो के बन गया, क्या कहा? ए रै वासुक का मन गया लोभ में। वासुक का मन गया लोभ में। वो चाल्या उठ रात नै रे, मतंग ऋषि पै दूध मांग लिया, पड़ गया था फर्क बात में रे। दूध मिल्या ना, गऊ डसी, उसका लाग्या कोढ़ गात में रे। एक अजक का बेटा गऊ चरा गया, लेके न्यारे हाथ में रे। एक का बेटा गऊ चरा गया, लेके न्यारे हाथ में। अरे, ए रे भागी दशरथ रामचंद्र। ए भागी दशरथ रामचंद्र। देव पंडित जी ने आड़े ताईं भी बताई है। अक नाम 16 संस्कार हैं, 16। आखिरी जो संस्कार हो है, वो मरण संस्कार हो। इब टिंकू, ऋतिक रोशन, जूही चावला, ये नू बेरा नै जानवरां के नाम सैं। ये के माणसां के? पंडित जी नू कही है, नाम भी ऋषियां पै टेक्या करते। पहली उर्मिला, शर्मिला, दशरथ, राम। ए रै भागी दशरथ रामचंद्र। ए भागी दशरथ रामचंद्र, लक्ष्मण से नाम धराइए। इन चारों के चरण पूज के स्वर्ग लोक। ओ, बात बता रे, संत गुरु की सेवा करनी चाहिए। इन चारों के चरण पूज के स्वर्ग लोक में। देख ले, पंडित जी की उड़ै तै टेक चाली है, चारूं कली नहीं गिनवाई। आखिरी कली में चार, पंडित जी की कविता में या एक खास बात थी, लास्ट कली बामण की नू बता देगी, अब बामण की बात है। चार चीज बताई, इनकी सेवा करे तो के मिले अर ना सेवा करे तो के मिले, यो भी उत्तर बता दिया। अक देख भाई, मैं तन्नै ऊपर तो बताई थी ना, अक इनकी पूजा करेगा वो स्वर्ग में सीधा जागा, अर नहीं करेगा तो के मिलेगा? क्या कहा? ए रै सेवा भजन बराबर हो सै। सेवा भजन बराबर हो सै। नू बड़े बडेरे कह गए, इन चारां की सेवा खातर तन पै दुखड़ा सह गए। इन चारां की मेर फिरी पाप कर्म सब दह गए। इन चारां तै मुखड़ा मोड़्या, वो अधम बिचाळै रह गए। अरे लक्ष्मी चंद चाटी आळा, लक्ष्मी चंद चाटी आळा, बस हर की लीला गाइए। इन चारों के चरण पूजे स्वर्ग लोक। ओ, बात बता, संत गुरु की सेवा करनी चाहिए। इन चारों के चरण पूजे स्वर्ग लोक। बोल बाबा नेतानाथ महाराज की।